त्रीमीं क्हानी, यीशु 5000 लोकें गी रुट्टी खलांदा ऐ। यीशु ने अपने चेलें गी प्रचार करने ते लोकें गी शिक्षा देने आस्तै बड़े सारे लग-लग ग्रां च भेजेआ। जिसलै ओह् उत्थै पुज्जे जित्थै यीशु हा, ते उ'नें उसी सनाया कि उ'नें केह् कीता हा। उस बेले यीशु ने उ'नेंगी नदी दे दूई तरफ ओह्दे कन्नै इक शांत जगह उप्पर जाइयै किश समां आराम करने आस्तै सद्देआ, ते ओह् इक किश्ती उप्पर चढ़ियै ते नदी दे दूई तरफ चली गे। लेकिन उत्थै बड़े सारे ऐसे लोक हे जेह्ड़े यीशु ते चेले गी किश्ती उप्पर जांदे दिक्खेआ हा। ओह् लोक उं'दे कोला अग्गें नदी दे दूई तरफ जाने आस्तै नदी दे कंढे-कंढे उप्पर नस्से। ते जिसलै यीशु दे चेले पुज्जे ते लोकें दा इक झुंड उं'दा इंतजार करदा होआ उत्थै पैह्ले दा हा। उस भीड़ च जनानियां ते बच्चें दी गिनती बगैर 5000 कोला ज्यादा मर्द हे। यीशु ने उ'नें लोकें उप्पर बड़ा तरस खादा। यीशु दे आस्तै ओह् लोक बगैर गुआल दी भिड्डा दे लेखे हे। इस करी उ'नें उ'नेंगी शिक्षा दित्ती ते उं'दे बिच जेह्के लोक बमार हे, उ'नेंगी चंगा कीता। दिनै दे ऐंत च चेलें ने यीशु गी आखेआ, "हुन चिर होई दा ऐ ते आसे-पासे च कोई इलाका नेईं ऐ। इ'नें लोकें गी भेज ताकि ओह् जाइयै खाने आस्तै किश लैन।" लेकन यीशु ने चेलें गी आखेआ, "तुस इ'नेंगी खाने आस्तै किश देओ।" उ'नें जवाब दित्ता, "अस इ'यां कि'यां करी सकने न? साढ़े कोल खाल्ली पंज रुट्टियां ते दो निक्कियां मच्छियां न।" यीशु ने अपने चेलें गी आखेआ कि ओह् भीड़ दे लोकें गी घाऽ उप्पर पंजा-पंजा दे झुंड च बैठने आस्तै आख। उस बेले यीशु ने पंज रुट्टियां ते दो मछलियें गी लेइयै स्वर्ग दी तरफ दिक्खेआ ते उस रुट्टी दे आस्तै परमेश्वर दा धन्नवाद कीता। फ्ही यीशु ने रुट्टी ते मछलियें गी टुकड़े च तोड़ेआ। उसने लोकें गी देने आस्तै अपने चेलें गी ओह् टुकड़े दित्ते। चेले उस रुट्टी गी बंडदे रेह् ते ओह् कदें बी खत्म नेईं होई। ओह् सारे लोक खाइयै रज्जी गे। ओह्दे बाद चेलें ने उस रुट्टी गी किट्ठा कीता जेह्का खाए दा नेईं गेदा हा, ते ओह् 12 टोकरियां भरने आस्तै बचा हा। ओह् सारा भोजन उ'नें पंज रुट्टी ते दो मछलियें कोला आया हा।